श्री गणेशाय नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः। नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। श्री भगवान् भागवतानां चमुख स्फलितमक्षरम् त्र्यक्षरं महाबीजम् अनन्तं तं नियोजयेत्। चतुर्विंशति ब्राह्मणं चतुश्लोके च नारायणं नारदं दशमश्लोके व्यासं चैव शतानि च अष्टादशसहस्रेषु कृत्वा सत्यवतिशतः शुकभ्यामुपदेशेन परीक्षितं नियोजयेत्। शुकपरीक्षितं संवादं नारदं वसुदेवय कविनेमि च संवादम् अवधूतं जदुराजनः कृष्ण उद्धव संवादं सुतशौनकमुनिनाम् एतानि षड्संवादं भगवद्भावुका जनाः नाहं तिष्ठामि वैकुण्ठे योगिनां हृदयेन च मद्भक्ता यत्र गायन्ति तत्र तिष्ठामि नारद। भागवत महापुराण एकादश स्कंध अष्टम अध्याय। अष्टमे अवधूत कथा आठटी गुरुंक व्यवस्था। श्री भगवान वाच हसी बोलन्ति वासुदेव शुण हे भकत उद्धव हेतु कारण तु ही जानी जेते कहिलु परिमाणी। ब्रह्मा शंकर आदि देवे मोर निकटे आसीबे अनेक स्तुति कले पासे वैकुंठे मोग मन आसे। मु एबे देव कार्य सारी अवनी भार परिहरी एबे तो प्रयोजन नाही निज भुवने जीवी मोहि। ब्रह्मा वचन इष्ट मोर तेणु मनुष्य अवतार एबे तो शुण मो विश्वासे आज हूँ शपथ दिवसे एजेते मोर जदु वंश मिथ्या कंदले जीवे नाश। शपथ दिन रात्र काले प्रचंड समुद्र उलोळे ए जदुपुरी सिंधु जले बुड़ी पड़ी बरसा तले। मोर निवास मात्र थिब जले द्वारका नाश जीव। मु जेबे जीवी निज पुरी भूमि दिशिब हत सिरी कଳି करिब आक्रमण हरिब सर्व जंतु मन। दंडे न रह मोर संगे अरण्ये पश जाई बेगे ए घोर कଳି जुग गति
ଲୋକେ ହୋଇବେ ଦୁଷ୍ଟ ମତି, ହିଂସା ବହିବେ ଏକେ ଏକେ, ସର୍ବେ ମଜିବେ ଦୁଃଖ ଶୋକେ, ଅଗମେ କରିବେ ଗମନ, ନିନ୍ଦିବେ ନିଗମ ବଚନ, ଏଣୁ ହୋଇବେ ଅଳ୍ପାୟୁଷ, ପାପେ ସକଳେ ଯିବେ ନାଶ। ତୁ ଏବେ ଛାଡ଼ି ସୁତ ଚିତ୍ତ, ଦାରା ସେବକେ ପ୍ରେମ ଚିତ୍ତ, ସକଳ କର୍ମ ଦୂର କରି, ମୋହର ପାଦେ ଚିତ୍ତ ଧରି, ପୃଥିବୀ କରି ପର୍ଯ୍ୟଟନ, ଅସତ୍ୟ ଦେଖ ତ୍ରିଭୁବନ, ଦୃଷ୍ଟି ଶ୍ରବଣ ବାକ୍ୟ ମନେ, ଯେତେ ବିଚାରୁ ଅନୁମାନେ, ଏ ସର୍ବ ମାୟାର ସଂଚାର, ଏଣେ ତୁ ବିଶ୍ୱାସ ନ କର, ବିବିଧ ଅର୍ଥେ ପ୍ରାଣୀ ଭ୍ରମେ, ଅନ୍ଧ ଯେ ସନେ ଘୋର ତମେ, ସଂସାରେ ଭେଦ ବୁଦ୍ଧି କରେ, ଦୋଷ ଗୁଣକୁ ସେ ବିଚାରେ, ଅକର୍ମ କର୍ମ ବୋଲି ମଣେ, ବିକର୍ମ ବୁଦ୍ଧି ପରିମାଣେ, ଏଣୁ ମଣଇ ଗୁଣ ଦୋଷ, ଭେଦ ବିଭାରେ ବୁଦ୍ଧି ଭ୍ରଂଶ, ବେଦ ବଚନ ଏହି ମତେ, ବିଧି ନିଷେଧ ବେନି ପଥେ, ବିହିତ କର୍ମ ବୋଲି କର୍ମ, ନ କଲେ ତା ବୋଲି ଅକର୍ମ, ନିଷିଦ୍ଧ ବିକର୍ମ ବୋଲାଇ, ଏଭେଦୁ ସଂସାରେ ପଡ଼ଇ, ଏଣୁ ତୁ ସୁମନେ ବିଚାର, ଚଞ୍ଚଳ ଚିତ୍ତ ସ୍ଥିର କର, ସର୍ବ ଇନ୍ଦ୍ରିୟ ମନ ରୁନ୍ଧି, ନିୟତ କର୍ମେ ଦେଇ ବୁଦ୍ଧି, ଆତ୍ମାକୁ ଦେଖ ସର୍ବମୟେ, ବିବେକ ସୁଜ୍ଞାନ ଉଦୟେ, ସମାଧି ବସି ଯୋଗ ଧ୍ୟାନେ, ଆତ୍ମାକୁ ଦେଖ ଆତ୍ମଜ୍ଞାନେ, ଏଣେ ସନ୍ତୋଷ ମନେ ଥାଅ, ଖଣ୍ଡିବୁ ସକଳ ସଂଶୟ, ଯାର ହୃଦୟରେ ଦୋଷ ଗୁଣ, ଭେଦ ନ କରେ ବିଚାରଣ, ସକଳ କର୍ମ ସେ କରଇ, ବିଧି ନିଷେଧ ତାର ନାହିଁ, ବାଳକ ବାଳିକା ସଙ୍ଗତେ, ଅଜ୍ଞାନେ ଖେଳନ୍ତି ଯେମନ୍ତେ, ବାଳ ସ୍ୱଭାବେ ଗୁଣ ବହି, ସଙ୍ଗ ସଙ୍ଗ ନ ଜାଣଇ, ବିତର୍କ ଜ୍ଞାନୀ ଏହି ମତେ, କର୍ମ କରଇ ଏ ଜଗତେ, ସକଳ ଦେଖଇ ସମାନ, ଏଣୁ ନ କରେ ବସ୍ତୁ ଜ୍ଞାନ, ତୁ ଏବେ ସର୍ବ ପ୍ରାଣୀ ହିତେ, ନିରତେ ରହି ଶାନ୍ତ ଚିତ୍ତେ, ଜ୍ଞାନ ବିଜ୍ଞାନେ ମନ ଦେଇ, ନିଶ୍ଚଳେ ରଖ ମନ ତୁହି, ସଂସାର ଦେଖ ମୋ ସ୍ୱରୂପେ, ଗଞ୍ଜି ନହିବୁ ଭବ କୂପେ। ଶ୍ରୀ ଶୁକ ଉବାଚ ଏମନ୍ତେ କୃଷ୍ଣର ବଚନେ, ଶୁଣି ଉଦ୍ଧବ ଖେଦ ମନେ, ପ୍ରଣାମ କରି କୃଷ୍ଣ ପାଦେ, କହଇ ଶୋକ ଗଦ ଗଦେ। ଉଦ୍ଧବ ଉବାଚ ହେ ମହାଯୋଗୀ ଯୋଗେଶ୍ୱର, ଦୁର୍ଲଭ ବଚନ ତୋହର, ନ ପଶେ ମୋହର ହୃଦଏ, ନଳିନୀ ଦଳେ ଜଳ ପ୍ରାଏ। ତୁମ୍ଭେ କହିଲ ତ୍ୟାଗ ଗୁଣ, ଯେ ଧର୍ମ ସନ୍ନ୍ୟାସ ଲକ୍ଷଣ, କାମ ଜଡ଼ିତ ମୋର ମନେ, বিষম বিষয়া চিন্তনে,
तोर भक्ति नाही चिते मन को जिणीबी के मनते तोर स्मरण जार दूर कि रूपे त्यागता संसार जे किछि तोहर चरणे मुहि पुछई दास पणे मो मूढ़ माया जड़ मती भोनाथ शुण जदुपति मुहि मोहर ए शरीर सकल संसार मोहर मोहे जड़ित मोर चित्त एण मु कैवल्ये वंचित असत्य सुत दारा धन मो मन करे नित्य ध्यान तो माया संकटे मु जड़ी भव बंधने अछि पड़ी ए मोर माया जाल पास किंचिते छेद पित बास निश्चय करी निज दास कह तो मार्ग उपदेश तू आत्मा सत्य नित्य निधि 14 भुवन प्रसिद्धि तू ब्रह्म ज्ञान गुरु दाता तो तहु नाही दाबकता नाना प्रपंच वेद बादे के अछि सुर सभा मध्ये ब्रह्मादि जेते देह बंत तोहर माया रे मोहित विषय ध्यान विरत एणु से तो मार्गे वंचित से केबे तत्व अवधारी तो माया न पारिले तरी अनंत महिमा तोहर सर्वज्ञ जगत ईश्वर जेणु तू अष्टनिधि धारी तेणु तू सर्वाधिकारी अकुंठ विकुंठ महिमा वेद न जाने तोर सीमा तू नर सखा नारायण तो पादे पशिली शरण तो नाम दुरित दहन ताप मोकर विमोचन उद्धव वाक्ये जदुमणि मन संशय तार जाने बोलंती कमल नयन उद्धव शुण मो वचन। श्री भगवान वाच जे प्राणे लोक तत्व जाने मोर महिमा परिमाणे विषया भ्रमरु संसारे आत्मा को आपणे उद्धरे आत्मा को बुझाई आपणे सुमति आत्मा गुरु पणे प्रत्यक्ष करे आत्मज्ञान कियबा करे अनुमान ज्ञान बुझाई धीरपणे आत्मा समाधि अभ्यासणे आत्मा कुशले सर्वसिद्धि तरई संसार जलधि पंडित सांख्य जोग मते धीर विवेक पणे मते आत्मा को देखे सर्वभूते निर्लेप सर्वशक्ति जूते एक दुई बा तीनि पद के चारि पद के अपद के बहु पद आदि जेते एमंते देहि छंती जेते ता मध्ये मनुष्य शरीर जान अत्यंत प्रिय मोर जेणु विवेक बळे पुणी ए देहे मोते परिमाणी ईश्वर अछि सर्वभूते ए अनुमान करे चिते एबे हो कहिबा विश्वासे
जे पुरातन इतिहासे ଯଦୁରାଜନ ଅବଧୂତ ଏବେ ନିଜନଙ୍କ ଚରିତ ବ୍ରାହ୍ମଣ ଅବଧୂତ ରୂପେ ମିଳିଲେ ନୃପତି ସମୀପେ ସେ ସର୍ବଭୂତେ ଦୟା ପର ନିର୍ଭୟ ନିର୍ମଳ ଶରୀର ଦେଖି ତାହାଙ୍କ ଦିବ୍ୟ ଗତି विश्वासे पुछई नृपति जदुवाच भूमुनि नमे तो चरणे एकांते भ्रमु कि कारणे ए नर लोके तो भ्रमण बालक प्राय आचरण प्राणीए धर्म अर्थ काम निमंते होइण विभ्रम कर्म करन्ति जगते आयुष श्रिय जसर्थे तु तो चतुर बलवंत पंडित कुल कुमंडित सुंदर अल्प भाषित तोर चरित विपरीत दृष्टि श्रवण देहे बही न देखी न शुणु किं पाई न करू न इच्छु किंचित मत पिशाच जड़बत ए सर्वलोक भवकूपे नित्य दगध नाना तापे एहांक मध्ये तुझे थाऊ साधु सुंदर देह बहु किंपा संसार ताप तोते न बाधे संदेह तो मोते जैसने गंगा जले हस्ती अंग को न लागे तो पति सही प्रकारे तो शरीर मोर मन को अगोचर विषय भोग तोर नाही आनंद हेउ काहे पाए कह केवण प्रयोजन शुणी सानंद हेउ मन श्री भगवान वाच राजा वचने अवधूत तक्षणे होई स्तंभीभूत राजार मुख चाहे धीरे बोलई वचन गभीरे अवधूत वाच शुण हे जदु नृपवर अनेक गुरु छंती मोर शुणिते जेबे तोर इच्छा जाहार तहु जेबा दीक्षा घेने मो बुलई संसारे कहिबी शुण मन स्थिरे पृथ्वी पवन नल आवर आकाश मंडल रवि शशांक आप सिंधु भ्रमर सर्व पुष्प बंधु कपत पक्षी गुरु मोर पतंग सर्प जगर मीन पिंगला बेश्या नारी कुरर कुमार कुमारी हरिण उन्न नाभ करी सरकारक मधुहारी आवर कीट पेशस्कारी मुएते गुरु अछि करी 24 गुरु मोर एते शुण राजन तो सचिते जाहार तहु जेबा दीक्षा मुहि पाइली गुरु शिक्षा ताहा मो तोहर सम्मुखे शुण कहिबी एके एके ए जीव आत्मा परवशे अदृष्ट कारण विश्वासे दुख पीड़ित कर्म फले संसारे जन्मी अवहेले कर्म आदरी सही
दुख केबे हे नहिब विमुख दुखे न छाड़ी निज पथ चंचल न करिब चित्त एणु मो दुख सुख सही एहा शिखिली भूमि तही आहुरी तार उपदेश शिखिली शुण हे नरेश कर्म कषण सही धीरे बंचई पर उपकारे धन्य जीवन ए जगते जे प्राण धरे परहिते धन्य जीवन धन्य तार दुर्लभ कर्म एबे भार मुहेहा वृक्षंकर स्थान शिखिली पर्वत गहन बाह्य अंतर वायु दुई प्राण वायुर शिक्षा एहि आहार मात्रे तार रक्षा रूपर साधी नाही बांछा केवल देह मात्र धरी इंद्रिय तर्पण न करी रक्षा न कले निज प्राण विकल भाव लभे मन मन विकले प्राण नाश सुबुद्धि नुहई प्रकाश एघेनी प्राण को रखिछि अधिक वांछा नाही किछि ज्ञान उद्देश्य शुद्ध मन न करी माया जोड़े छन्न जोगीर धर्म जान एहि विषय भोगे जेबे थाई न घेने तार गुण दोष इंद्रिय भोग सुख लेस देख पवन ए शरीरे बहई अंतर बाहारे सर्वत्र बहई संसारे अदेह सर्वगंध हरे ए रूपे सर्वदेहे थाई उदासी जन प्राय होई काहारी संगे संग नहे समे बसई सर्वदेहे मुएहा पवन विचारी शिखिली गुरु शिक्षा करी एणु पवन प्राय होई संगते थाई न मिसई आकाश प्राय सर्वठारे व्यापीछि आत्मा निर्विकारे देहरे थाई संग नहे घट आकाश प्राय रहे मेघ जे सने शून्य थाई शरीरे आकाश ढांकई भूमि लोकंकु छाया दिसे से जेन्हे आकाशे न मिसे तेसने आत्मा देह गुणे न मिसे हा चिंती मने मुझे आकाश गुरु करी अवनी मध्य देह धरी आनंदे भ्रमई संसारे स्मरण न करी काहारे एणु आकाश गुरु मोर एबे हो शुण नृप बर जल जे सने सुनिर्मल स्वभावे स्निग्ध सुमधुर मधुर सुरुचि वचने हरस करी सर्वजने तीर्थर प्राय भवबने भ्रमई जन परित्राणे तीर्थस्पर से लोक वृंद जेसने लभन्ति आनंद स्नान दर्शन कीर्तने पवित्र हन्ति प्राणी माने ए अनुभवे मोर शिक्षा
ଜଳୁ ଶିଖିଲି ଗୁରୁ ଦୀକ୍ଷା ତପେ ମୋହର କଳେ ବର ସୁଦୀପ୍ତ ତେଜ ବଳିୟାର କେବଳ ପାତ୍ର ମୋ ଉଦର ଏଣୁ ମୋ ଲୋକେ ଭୟଙ୍କର ତେଣୁ ମୁଁ ଧ୍ୟାନ ଯୋଗ ବଳେ ଭୋଜନ କରେ ସର୍ବଠାରେ ଅଗ୍ନି ଯେ ସନେ ସର୍ବ ଖାଇ ବିଚାରେ ଗୁଣ ଦୋଷ ନାହିଁ କେବେ ପ୍ରକାଶେ ଅପ୍ରକାଶେ ଭୋଜନ କରେ ସର୍ବବାସେ ଶ୍ରେୟ ଇଚ୍ଛନ୍ତା ଦାତାଙ୍କର ପାପ ନାଶଇ ପୂର୍ବାପର ଆପଣା ମାୟାରେ ସୃଜନ ଯେ ସତ ସତ ଲକ୍ଷଣ ତହିଁ ପ୍ରବେଶ ହୋଇ ତାର ସ୍ୱରୂପ ପ୍ରକାଶେ ଈଶ୍ୱର ଅଗ୍ନି ଯେମନ୍ତ କାଷ୍ଠ ପାଇ ତେମନ୍ତ ରୂପ ପ୍ରକାଶଇ ଏଣୁ ଅଗ୍ନିକୁ ଗୁରୁ କରି ଭ୍ରମଇ ଲୋକେ ଦେହ ଧରି ଜନ୍ମ ଯୌବନ ଜରା ମୃତ୍ୟୁ ଶୁଭ ଶୁଭ ଦୁଃଖ ହେତୁ ଏ ସର୍ବଗୁଣ ବହେ ଦେହ ଜୀବର ନହେ ପରିଗ୍ରହ ଚନ୍ଦ୍ରର କ୍ଷୟ ବୃଦ୍ଧି ଯେହ୍ନେ କୃଷ୍ଣ ଶୁକ୍ଳ ପକ୍ଷ ମାନେ ଲୋକଲୋଚନେ ଭ୍ରାନ୍ତି ଦିଶେ ଅକ୍ଷୟ ଏକ କଳା ଶେଷେ ଜୀବର ଏ ମନ୍ତବେ ଭାର ସ୍ୱଭାବେ ଅଜର ମର ଏ ଅନୁଭବେ ଚନ୍ଦ୍ର ଚାହିଁ ଭ୍ରମଇ ଗୁରୁ ଶିକ୍ଷା ପାଇ ଇନ୍ଦ୍ରିୟ ଗଣ ଏ ଶରୀରେ ଭ୍ରମନ୍ତି ବିଷୟ ଗୋଚରେ ଯେଝା ବିଷୟ ଅନୁଦିନେ ଭୋଗ କରନ୍ତି ନିଜ ସ୍ଥାନେ ଆତ୍ମାର ସଙ୍ଗ ନାହିଁ ତେଣେ ଆଦିତ୍ୟ ଯେ ସନେ କିରଣେ ସକଳ ସ୍ଥାନର ସହରେ ନିର୍ଦୋଷ ନିର୍ଲେପ ବିଚାରେ କାଳରେ ସମସ୍ତ ତେଜଇ ସଞ୍ଚିତ ଦାନେ କ୍ଷୋଭ ନହି ଏ ଜୀବ ଆତ୍ମା ସର୍ବଦେହେ ଇନ୍ଦ୍ରିୟର ସେ ବଶ ନହେ ଯେମନ୍ତେ ରବି ବିମ୍ବନିରେ ତେମନ୍ତ ସ୍ଥୂଳ ବୁଦ୍ଧି ନରେ ଆତ୍ମାର ଭେଦ ବୁଦ୍ଧି କରେ ଉପାଧି ଗୁଣର ବିକାରେ ଏ ଭାବେ ଯେତେ ଜନ ଥାନ୍ତି ତାହାଙ୍କୁ ବୋଲି ମୂଢ଼ ମତି ଏ ଅନୁମାନେ ମୋ ବିଚାର ଏଣୁ ମୋ ଗୁରୁ ଦିବାକର ଅଧିକେ ସଂସାର ସଙ୍ଗତେ ପିରତି ନ କରିବ ଚିତେ ଯେବେ କରିବ ସ୍ନେହ ଆସ କପଟ ପ୍ରାୟ ଜୀବନାଶ ଶୁଣ ରାଜନ ସାବଧାନେ କପଟ ପକ୍ଷୀ ଘୋର ବନେ କପତି ସଙ୍ଗେ ସ୍ନେହ ଭରେ ଅରଣ୍ୟ ଗୃହ ବାସ କରେ କପତି ସଙ୍ଗେ ଭୋଗ ଆସେ ଦୃଢ଼େ ଯନ୍ତ୍ରିତ ସ୍ନେହ ପାଶେ ନିତ୍ୟ କରନ୍ତି କ୍ରୀଡ଼ା ରଙ୍ଗ ନିମିଷେ ନ ଛାଡ଼ନ୍ତି ସଙ୍ଗ ଦୃଷ୍ଟି କି ଦୃଷ୍ଟି ଅଙ୍ଗେ ଅଙ୍ଗ ବୁଦ୍ଧି କି ବୁଦ୍ଧି କରି ସଙ୍ଗ ସ୍ନେହ ବନ୍ଧନ ସଙ୍ଗ ମେଳେ କାଳ ବଞ୍ଚନ୍ତି କୁତୁହଳେ ସଙ୍ଗ ବିଚ୍ଛେଦ ତିଳେ ମାତ୍ର କେବେ ହେଁ ନ ଦେଖନ୍ତି ନେତ୍ରେ ଏକତ୍ର ଭୋଜନ ଶୟନେ
एकत्र विहरन्ति बने कपति चित्ते जा विचारे कपत आणे तत परे सेवक प्राय दिए आणी जहा मागई ता घरणी एमंते केते दिन गला कपति गर्भ पूजिला केते हैं दिन गर्भे थाई जन्म होइले डिम्ब दुई पक्षी पक्षिणी पुत्र आसे डिम्बता पंथी स्नेह बसे हरिर शक्ति अगोचर तापन्ते से डिम्ब भीतर केते हैं दिन तही गला फुटे बालक पूजिला अति कोमल बेनिकाए देखि सानंद बाप माए संभ्रमे कपत कपति निरते बालके पोषन्ति पुत्रंक कोमल वचन शुणन्ते मुद्रित लोचन पतंग उचित आहारे पालन्ति अति स्नेह भरे एमंते बेनी शिशु पाली पक्षी स्वभावे रोमा बोली उठन्ते बेनी पुत्र देहे देखि सानंद बाप माए पालन्ति अति स्नेह भरे बालक कोमल आहारे विष्णुर माया मोहे जंत्री पालन्ति कपत कपति आहार अर्थे कदिने बने पशिले बेनी जने खोजन्ति कोमल आहार एमंते शुणन् रूपवर पक्षी बालक निज स्थाने व्याध मिलिला घोर बने वृक्षों तोरी बेनी बाळे बने चरन्ति वृक्ष तले शबर देखि ताहा बेगे जाल पातिला चारि दिगे उपरे बांधिला दौड़ी पक्षींकी आनिला घौड़ी आहार देई जाल तले अंतरे बसिला निश्चले पक्षी बालक भय पाई जाले पड़िले बेगे जाई आहार देखिले नयने पड़िले लुब्धक बंधने तक्षणे कपत कपति आसी मिलिले वृक्ष कति तुंडे आहार दृढ़े धरी वृक्षे लोड़न्ति अनुसरी न देखि चाहे दश दिगे पुणे देखिले भूमि भागे बंधन जाल मध्य दृढ़े बेनी बालक धड़ पड़े उड़न्ति प्राण विकले नाद करन्ति कोलाहले देखि कपति दुख चित्ते भूमि रे पड़ी मोह गते बालक देखि जाल तले कांदई जीवन बिकले बालक स्नेह भर आसे देई पड़िला जाल पासे पुत्रंक मुखे मुख देई देखि कपत विचारई प्राण अधिके मोर सुते पड़िले शबर आयते पत्नी पड़िला जाल मध्य प्राण धरिबी केउ सधे पत्नी मोहर प्राण सखा से मते करी गला एका ताहार गुण अछि जेते
ଚିତ୍ତେ ମୁଁ ଧରିବି କେମନ୍ତେ ସେ ମୋର ଜୀବନ ଯୁବତୀ ତା ବିନୁ କେବା ମୋର ଗତି ବିଧି ହୋଇଲା ବାମ ମୋର ଆପଦେ ବୁଡ଼ିଲା ମୋ ଘର ଏ ଘର ବନେ ଗୃହୀପଣେ ମୋ ଜନ୍ମ ଗଲା ଅକାରଣେ ଗୃହ ଆଶ୍ରମେ ମୋ ପିରତି କାମେ ମନ ପୁରିଲା ମତି ବିଧାତା ମୋର ବାମ ହୋଏ ବନ୍ଧନେ ପଡ଼ିଲେ ମୋ ପୋଏ ଏ ପତିବ୍ରତା ଶିରୋମଣି ଯେ ମୋର ପ୍ରାଣର ଘରଣୀ ଆହାର ଆଣି ଯେତେବେଳେ ମୁହିଁ ଭୁଞ୍ଜଇ ବୃକ୍ଷ ଡାଳେ ତେବେ ସେ ଭୁଞ୍ଜେ ମୋ ଘରଣୀ ମୋ ବିନୁ ନ ଭକ୍ଷଇ ପାଣି ସେ ମୋତେ ଥୋଇ ଶୂନ୍ୟ ଗୃହେ ସ୍ୱର୍ଗେ ଚଳିଲା ପୁତ୍ର ସ୍ନେହେ ସକଳ ସୁଖ ମୋର ଗଲା ପୁତ୍ର ସଙ୍ଗତେ ପତ୍ନୀ ମଲା ଏତେ କଷଣ ଗୃହେ ସହି ମୋ ପ୍ରାଣ ଥିବା ନ ଯୋଗାଇ ଏବେ ମୁଁ ଏକା ଗୃହେ ଥାଇ କେମନ୍ତେ ସମ୍ଭାଳିବି ଦେହି ଏମନ୍ତେ କରଇ ରୋଦନ କ୍ଷଣ କ୍ଷଣ କେ ଅଚେତନ ପଡ଼ଇ ପୁଣ ପୁଣ ତଳେ ପୁଣି ବସଇ ବୃକ୍ଷ ଡାଳେ ଏମନ୍ତ କରଇ ବିଳାପ କାନ୍ଦଇ ପାଇ ମନସ୍ତାପ ଜୀବନ ନ ପାରିଲା ଧରି ଜାଲେ ପଡ଼ିଲା ହାହା କରି କପତ କପତି ବାଳକ ଘେନିଣ ଚଳିଲା ଲୁବ୍ଧକ ପିଞ୍ଜରେ ଥୋଇଲା ଯତନେ ମିଳିଲା ଯାଇ ନିଜ ସ୍ଥାନେ ଏମନ୍ତେ ଗଲା ନିଜ ପୁରେ ଶୁଣ ରାଜନ ମନ ସ୍ଥିରେ ଏ ରୂପେ ସ୍ନେହ ଅବଲମ୍ବୀ ସଂସାର ବନ୍ଧନେ କୁଟୁମ୍ବୀ ଦୁଃଖ ସହ ଇଏ ଶରୀରେ ନିତ୍ୟ କୁଟୁମ୍ବ ପୋଷି ପାରେ ନିରତେ ଆକୁଳ ହୃଦୟ ଏଣୁ ବୋଲାଇ ଦୁଃଖମୟ କପତ ପ୍ରାୟ ଏ ସଂସାରେ ମଜଇ ଘୋର ଅନ୍ଧକାରେ ତୁ ଏବେ ବୁଝି ମୋ ବଚନ ଭୋରାଜା ସ୍ଥିର କର ମନ ଦେଖ ମନୁଷ୍ୟ କଳେ ବର କେବଳ ମୁକତିର ଦ୍ୱାର ଏ ଦେହ ପାଇ ମୋହି ତଳେ ହେଳେ ତରନ୍ତି ଭବ ଜଳେ ଦୁର୍ଲଭ ପାଇ ଏ ଶରୀର କୁଟୁମ୍ବେ ଦୃଢ଼ ମତି ଯାର ଦିନ ବଞ୍ଚଇ ଦୁଃଖ ସୁଖେ ଅନ୍ତେ ପଡ଼ଇ କୁମ୍ଭୀ ପାକେ ଏ ରୂପେ ବୁଝିଲି ସଂସାର ଏଣୁ କପତ ଗୁରୁ ମୋର ଏବେ ତୁ ଶୁଣ ଏକ ଚିତ୍ତେ ଭାବେ କହିଲି ମୁହିଁ ଯେତେ ଏ ଭାବେ ତୁଟଇ ସଂସାର ବୋଲଇ ନିଗମ ବିଚାର ଏହା ସଂସାର ଜନହିତେ ଶ୍ରୀ ଏକାଦଶ ଭାଗବତେ କହଇ ଜଗନ୍ନାଥ ଦାସ କୃଷ୍ଣ ଚରଣେ ଦେଇ ଚିତ୍ତ ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ ଭାଗବତେ महापुराणे पारमहंस्यां संहितायां एकादश स्कन्धे श्रीकृष्ण उद्धव संवादे कपोताख्यानं नाम अष्टमोऽध्याय।
नवम अध्याय। नवमे गुरु अजगर आदिଙ୍କ शिक्षा समाचार। अवधूत वाच आनंदे कहे अवधूत शुण हे जदु नृपनाथ। सकल स्थाने मुहि भ्रमे मुथाए अजगर धर्मे। स्वर्ग नरक बेनी बाणी मुए हाएक धर्मे जाणी। एणु मो दुख सुख एक समे देखई सर्वलोक। आहारे भल मंद नाही जे स्थाने जे मंत मिलई। संतोषे करई आहार एणे विचार नाही मोर। अल्प बहुते संतोष न मिले करे उपवास। कर्म कषण देह सहे अरण्ये अजगर प्राय। सममणई दुख सुख अंतरे नहई विमुख। देह इंद्रिय बल थाई उद्यम किछि न करई। ए धर्म अजगर चाही शिखिली गुरु शिक्षा पाई। एणु प्रसन्न चित्त मोर स्वभावे निर्मल शरीर। के जानी पारे मो अंतर गभीर जेसने सागर। बरसा समय रे नदी समूहे बहंती आच्छादी। से जेने मिलन्ते जलधि तेणे से नोहई ना वृद्धि। ग्रीष्मे नोहे हानि तार सर्वदा सम से हुनीर। से रूपे जान मोहि मने हानि वृद्धि भाव न घेने। तेणु मो नारायण पर नाही विषय आशा मोर। एहा समुद्र शिक्षा पाई साधई शिष्य भाव बही। विष्णुर माया मोह कल्प कपटे होई स्त्री रूप। जग मोहिनी देव माया घने जेसने विद्युत छाया। तारूपे न करिब संग अनळे जेसने पतंग। संजोगे करे प्राणनाश एणु नहिब ता विश्वास। पतंग तहु एहा जाणी गुरु बचन परिमाणी। स्थिर संगम करी दूरे निश्चिंते भ्रमई संसारे। एवे हो शुण नृपवर गुरु मोहर मधुकर। अल्प अल्प ग्रास करी जाबत देह मात्र धरी। आहुरी तार उपदेशे पाई मो मन हेला तोष। से सर्वपुष्टे बसुथाई केवल सार मात्र ग्राही। मोहि सकल ग्रंथ मान
विचार करी हादे पुण जे सर्वसार आत्मा हिते से कथा घेनु थाए चिते जेबा मिलई भिक्षा अन्न रात्र रे करई भोजन गत आगत कोन पांचे पाणी उदर पात्रे संचे धने मोनाही प्रयोजन एणु दरिद्र मो जीवन धन अर्जने जार आस निरते सुख दुख प्रास न करी सुख भोगदान धन संचयी रात्र दिन निरते कर संचय पापी कृपण दुराशय आने हरई तार धने मधु संचयी माछी जेन्हे न देई न खाई संचयी ताहार मुखे अग्नि देई मधु भक्षयी नेई आन तेणु से गुरु मोराजन काष्ठ पितुली स्त्री रूपे थोई बजती कसमीपे जति तार रूप चाही चरण अग्रे जेबे छुई मन मंथई ताहांकर जेणु मन्मथ सुख घर जळे पाषाण प्राय मजे गज बंधन जेन्हे गजे एणु कुंजर भाव जाणी गुरु वचन परिमाणी संग न करी स्त्री मेळे एका भ्रमई मोहि तळे एणु कामिनी संग तेजी ज्ञाने बुलई चक्षु बुझी शुण सुचिते नृपवर मधुहारी से गुरु मोर मधुमक्षिका पुष्प सार नेई रखई निज घर बिना उद्यमे मधुहारी भुंजई बळे ताहा हरि ए रूपे गृही दुख पाई अन्न व्यंजन रखे नेई अतिथि आसी भुंजे ताहा एमंते मो गुरु मधुहा जेथि बवन चरमते चित्तन देव ग्राम्य गीते निरते ज्ञाने थिब मन जोग संजोगे अवधान लुब्धक गीत शुणे कर्णे जैसने मृग मरे बने एणु न शुणी ग्राम्य गीत भूलई ज्ञाने देई चित्त संगीत वाद्य नृत्य रंगे अरण्ये बेश्या गण संगे चित्ते ताहांक भाव घेनी कानने ऋष्य शृंग मुनि बंदी होइले काम पासे श्रवण इंद्रिय लालसे एणु मो मृग गुरु करी भ्रमई आशा दूर करी
जिह्वा मधुर रस पाई लाळ से छाड़ी न पारई मृत्यु लभई लोभे तेणे मीना बतीसी थोपे जेन्हे जिह्वा को बर्जी इंद्री गण हेळे तो जिणी पारे जन ए बोल बुझिण जे प्राणी जेबे जिह्वा को पारे जिणे तेबे जिणाई इंद्री गण से प्राणी निश्चय नारायण एणु से मीना गुरु मोर एबे हो शुण नृपवर पूर्वे जे विदेह नगरे पिंगला बेश्या थिला घरे ताहार धर्म मुआचरी बुलई गुरु शिक्षा करी शुण नृपति सावधाने पिंगला वेश्या एक दिने धनी पुरुष सुत मेळे संकेत कला काम भोळे सलजे जाई तार पास बोलई मोर गृहे आस अन्य पुरुषे कार्य नाही तो संगे बिहरिबि मोहि बहुत धन देव मते एमंत भाड़ी लोभ चिते धने व्याकुल तार चित्त एमंते रवि हेला अस्त सुबेश कला निज देहि वस्त्रभूषण गंध देई अति सुंदर तनु बेशे द्वारे बसिला तार आसे तिमिर प्रकाशिला निशी ताहार द्वारे लोके आसी अळप धन देले आणी सम्मत न कला तरुणी पथे जे आत जात जने ताहांकु निरेखी नयने घरु बाहारी द्वारे मिली पथ को चाहई निरोली पुणे शुणाई वाक्य जेणे धनी आइला प्राय मणे रजनी दश दंड गला एमंते चिंतई पिंगला निश्चय धन बंत केही प्रवेश हेब मोर तही एमंते बसी निज द्वारे क्षण क्षण के पसे घरे ए रूपे धन रउचाटे उनिद्रे बोले छटपटे पुणी भाळई दुख मने धनी कनईला केसने संकेत कला मोर संगे धने सुरती सुख रंगे एबे से नईला किं पाई किबा कारण तार होई एमंते मन ताकु देई भाळई निज द्वारे रही अंतरे
ବିଚାର ପୁଣି ପଶଇ ନିଜ ଘର ଘରେ ବାହାରେ ପୁଣ ପୁଣ ଅସ୍ଥିରେ କରଇ ଭ୍ରମଣ ରଜନୀ ଅର୍ଦ୍ଧ ଭୋଗ ଗଲା ଧନୀକୁ ନ ଦେଖି ପିଙ୍ଗଳା ସୁବେଶ ତନ ଥିଲା ସାଜି ନିରାଶେ ସର୍ବ ଗୋଲା ଭାଜି ନିଶ୍ୱାସ ଛାଡ଼ଇ ଉଚ୍ଚରେ ଦୁଃଖେ ବସିଲା ନିଜ ଦ୍ୱାରେ ଦେଖ ତାହାର ପୂର୍ବ ଭାଗ୍ୟ ଚିତ୍ତେ ଉପୁଜିଲା ବୈରାଗ୍ୟ ତେଣୁ ସେ କଲା ମନ ସ୍ଥିର ଅନ୍ତରେ କରଇ ବିଚାର ପିଙ୍ଗଳା ଉବାଚ ଦେଖ ମୋହର ମୋହଜାଲ ଅଜ୍ଞାନେ ବଞ୍ଚିଲି ମୁଁ କାଳ ସର୍ବନାଶିଲି ଧନ ଲୋଭେ ନାରୀ ସ୍ୱଭାବେ କାମ ଭାବେ ଅସାଧୁ ପୁରୁଷଙ୍କ ମେଳେ କାନ୍ତର ଭାବେ କାମ ଭୋଳେ କର ମିଲି ଧନେ ଦେଇ ମନ ଧିକ ଏ ମୋହର ଜୀବନ ନିକଟେ ଅଛି ମୋର ଭର୍ତ୍ତା ସର୍ବସମ୍ପଦ ସୁଖଦାତା ଅନାଥ ନାଥ ଜନହିତା ମୁକତି ଗତିର ବିଧାତା ଯେ ନିତ୍ୟ ପୁରୁଷର ତନ ତାହାଙ୍କ ଦୂରେ ଥୋଇ ମନ ରମିଲି କୁପୁରୁଷ ସଙ୍ଗେ ଅଜ୍ଞାନ ମୋହ ରତିରଙ୍ଗେ ବୁଦ୍ଧି ମୋହର ଦୁଷ୍ଟତି ବିପାକ ଫଳେ ହୀନ ଗତି ବଞ୍ଚିଲି ତୁଚ୍ଛ ଜନ ମେଳେ ପୂର୍ବ ପାତକ କର୍ମ ଫଳେ ବୃଥା ତାପିତ ହେଲି ମୋହି ସ୍ଥିରୀ ଲମ୍ପଟେ ଭାବ ବହି ଅର୍ଥ ତୃଷ୍ଣାରେ ହୋଇ ମତ ଏ ଦେହ କଲି ମୁଁ ବିଅର୍ଥ ଅସ୍ଥି ପଞ୍ଜରା ଚାରି ପାଶେ ଛାଉଣି ନଖ ରୋମ କେଶେ ଶିରାଶି କୋଳି ଗଣ୍ଠି ଯୋଖି ଚର୍ମ ରୁଧିର ମାଂସ ଲେପି ଏକାୟା ଘରେ ବାସ ମୋର ନିରତେ ବହେ ନବଦ୍ୱାର ଏହା ମଧ୍ୟରେ ମଳମୂତ୍ର ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ କଫ ବାତ ପିତ୍ତ ଦୁର୍ଗନ୍ଧ କୃମି ଲାଳ ନାଡ଼ି ଅଶେଷ ରୋଗେ ଛନ୍ତି ବେଢ଼ି ଏମନ୍ତ ଘରେ ମୋତେ ଥୋଇ ଯେ ଗୁରୁ ଗଲା ଶିକ୍ଷା ଦେଇ ସେ ଗୁରୁ ବାକ୍ୟ ନ ପ୍ରମାଣୀ ଏ ଘରେ ମୋହି ଦୋଚାରୁଣୀ ବିଦେହ ନଗରରେ ଥାଇ ମୋ ପରି ମୂଢ଼ କେହି ନାହିଁ ଆତ୍ମାକୁ ଦିଅନ୍ତି ଯେ ହରି ତାତ ହୁଁ ଆନ ଇଚ୍ଛା କରି ମୋ ପ୍ରାଣନାଥ ଅଛି ପାଖେ
मुहि न देखई प्रत्यक्षे सुहृद सर्व जीव आत्मा निर्लेप निर्गुण महात्मा प्रिय आनंद सुखदाता घरे मथाऊं निज भर्ता तुच्छ पुरुष संगे रमे मुहि होइली पथ श्रमे निष्फल मोहर जीवन अज्ञाने गला एते दिन ए देहे बसे नारायण से हरि छाड़ी मूढ़पण जे देहे अछि नाना रोग ता संगे कली रति रंग मर्त्य मंडले जन्म होई देवता होइले मरई जावत अछि मो पास तावत पिंड हुए नाश जावत गोविंद चरण ए जीवन पसे शरण तावत आत्मा नहे सुखी निरते तापत्रये दुखी हेमंत मने विचारिला आनंदे सिरे कर देला बोलोई धन्य आज दिन मते प्रसन्न भगवान धन्य मोहर पितामह जेणु वैराग्य ज्ञान जात कृष्णर भय चरण आज हूँ पशिली शरण सकल आशा दूर करी भावे से विभिन्न हरि एकांते भ्रमी बनु बना भजिबी अभय चरण जल पवन मो आहार संतोषे रखिबे शरीर जंतु ए भव कूपे पड़ी कृष्ण भक्ति दूरेड़ी जन्मी वंचित ए शरीरे पड़ती दुख महाघोरे विषय जाहार लोचन हरई बुद्धि आत्मा मन एकाल काल सर्प रूपे जंतु को ग्रासे भव कूपे एहांको परित्राण दान गोविंद बिनु नाही आन निष्काम जन्मे जा शरीर आत्मा को आपणे उद्धरे अवधूत वाच एमंत मने मने चिंती रजनी हुवन्ते पाहान्ति निश्चल चित्त समाधाने पिंगला गला घोर बने परम सुख वैराग आशा परम दुख जोग एणु सकल आशा तेजी हरिचरण दृढ़े भजी पिंगला भ्रमी घोर बने पशिला श्री हरि चरणे एणु पिंगला गुरु मोर शुण हे जदु नृप बर बोलई विप्र जगन्नाथ जेते कहिले अवधूत श्री एकादश भागवते गते कहली जनहिते अल्प हीन बुद्धि मोर एणु अज्ञान मो पामर न जाने समुद्र गति हस्ते मंथई मूढ़ मति सेवई सुजन पयर ए दोष क्षमा कर मोर सुजने मोर प्राण बंधु एणु तरिबी भव सिंधु। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां एकादश स्कंधे जदुराजा वधूस्थ संवादे पिंगलपाख्यान नाम नवमोऽध्याय।